अक्कुन इसन अकय दौ ती टटखा मंजरार की एथरआ लगी और अकय दौ ती झबरार की रई टटखा जो कि सन्नी कुना रई। तो इन्ने लेखा दुम एन डंडी पाड़ा काला लगिन और ई डंडी एकासे लग्गो नीम कमेंट नू जरूर टूड़के। अम्बवा कर फूला रिंगी बिंगी आयो गे डुम्बारी का फूला कहाँ पाइबे, आयो गे डुम्बारी का फूला कहाँ पाइबे। अम्बवा कर फूला रिंगी बिंगी आयो गे डुम्बारी का फूला कहाँ पाइबे, आयो गे डुम्बारी का फूला कहाँ पाइबे। अम्बवा कर फूला रिंगी बिंगी आयो गे डुम्बारी का फूला कहाँ पाइबे, आयो गे डुम्बारी का फूला कहाँ पाइबे। अना धना पाइबे, सोभे सिंगार पाइबे, आयो गे जनम मला बिटी कहाँ पाइबे, आयो गे आपन बेटी कहाँ पाइबे। अना धना पाइबे, सोभे सिंगार पाइबे, आयो गे जनम मला बेटी कहाँ पाइबे, आयो गे आपन बेटी कहाँ पाइबे। अम्बवा कर फूला रिंगी